द हेम्बला इज कमिंग। ये 6-8 साल पहले मेरा दोस्त था, दोस्त था अभी नहीं। अभी नहीं है दोस्त। हेम्बला द लव स्टोरी क्रिएटर, उसने मेरी ऐसी स्टोरी क्रिएट कर दी थी, वाट लगा दी मेरी। घर का नहीं, घर का छोड़ो, मुझे स्टोरी क्रिएट कर दी मेरी। ये देखो हेम्बला है लव स्टोरी क्रिएटर। मेरा 6-8 साल पहले दोस्त है ये, देख लो सभी। इसकी वजह से मेरी ये हालत है। हाँ। इसका इसकी पेशेंस सर्विस करना है दोस्तों, पेशेंस सर्विस करवानी चाहिए ना, सिग्नल लखवाने से बदी नो मॉडल सिग्नल काही चोराएगी, सिग्नल काही चोराएगी हूँ तो सिग्नल में टूटी गेली आम्ही तुटेली नवी दाखव देऊ पडत जोडत नाही कामावे सिग्नल। अरे नवीन नाखવાનું એક આ બાજુ નહીં એક પેલી બાજુ નવી પતલી વાળી આવે ના જે હરખે હરખે પાછળ રાખી દે પતલી વાળો આગળ રાખી દે। ये है द हेम्बला लव स्टोरी क्रिएटर। और साला स्टोरी में दला डाल देता है बीच में घुस के। ये देखो हेम्बले को उसके उस पे घर के जगह बैठ जाता है साला। देख लो हेम्बले को ध्यान से। हम मुंह दिखाओ अपना। ये नई पेशन है ना, नई पेशन नहीं फैशन एक्सटेक क्या एक्सटेक एक्स्ट्रा कहाँ लिखा है? है लेकिन एक्सटेक उसमें क्या नए फीचर्स है एक्स्ट्रा है तो? स्लीपर ग्लास है, हाँ? एबीएस है, स्लीपर ग्लास है। आज ले नहीं हाँ ये से नहीं नहीं मुझे नहीं पता है क्या है इसमें। स्लीपर ग्लास है क्या? नहीं स्लीपर ग्लास है क्या? ऑटोमेटिक गियर पट्टे हो, स्लीपर ग्लास है, ऑटोमेटिक गियर ऊपर नीचे गियर पट्टे हो नहीं है। बार बार इसका नाम मुझे बोलने का आदत होगी, हेम्बला बोल के साला हेमंत। थोड़ा थोड़ा बोलता रहना इससे तो लोगों ने खबर पड़े गाड़ी में कौन सा। लेकिन हेमंत ने मुझे तेरा नाम बना दिया। क्या ना तेरा नाम क्या था वो? सलमान खान हाँ तेरा नाम क्या था मूवी, किसका नाम? तेरे नाम ही है। तेरा नाम ऐसा बना दिया मुझको साला ने। वो पागल बन जाता है वो। हाँ वही सलमान खान तेरा नाम मूवी, राधे सलमान खान नाम है। तेरा नाम मूवी है, तेरा नाम मूवी है। उसके जैसे मुझे बना दिया है साले ने। टकला टकला सा बंदे तो वो टकला है तो मेरे देखो देखो मुझे ये देखो। सबक सबक बराबर छंद असता सबक सारी निकल बराबर से बना स्टीयरिंग कौन बनावा पड़े है हम बनावं पड़े। स्टीयरिंग कौन गाड़ी या खेचाई स्टेरिंग कौन खेचाय गाड़ी खा जाए ना स्टेरिंग कौन लखे दे ना काही नाही पैसे देत काही नाही होता रे कहीं नहीं जे થાય તે पैसे काही नाही पक्को ना हाँ पाको नवी गाड़ी ओल भी हार मान लखन वरस तो ओल लखन समेट लगे काही लखाव दे ना। हाँ लखाई दे गाना इधर ना वाड़ी निकला मांगा पड़े पाड़ी पाड़ी ने बापू बહુ बढ़िया करो तने आ गाड़ी ऊंची लागे नीचे गाड़ी लाई पे बीजी एक कोई छोटी छोटी आवड़े नहीं છે आवड़े ને સ્કૂટી પણ તે આવડે નહીં आवड़े कि नहीं पापा नहीं आवड़े छोटी काम कर लूना ले लूना मस्त नीचे गाड़ी मस्त लूना हल्की भी है नीचे भी એના પેલી પેશન જૂની હતી તે पर टाइप लूना मस्त गाड़ी आप चला भी लेता था पापा जरा हल्का डोहा मस्त गाड़ी है मैं मन लूना लेना मस्त चला मैंने बेची ने એટલે આખો તાર પછી એડિટિંગ કરે પછી મૂકે हाँ मैं लूना लूना बेच लेवा मस्त नवीन बेची ने
તારે તો મસ્ત પેલા પેલા લોના જેવું જ કે નહીં કઈ ગાડું લીધેલું છે એક લીધું છે નાનલું કયું એક આ ટાઈપનું છે ને નાનલું ના ના આના સિવાય કઈ ગાડી છે તારા પર એક જ બચેલો ખાતર નહીં છે પપ્પા તમારે મેં નહીં વાપરું પણ પપ્પાની કઈ ગાડી ગાડી વિક્રાંત કે હારી જ કે નહીં પણ મેં નહીં વાપરું મેં તો એક જ બચે એક ગાડી બચી રાખી મારી તારા પર કઈ ગઈ હતી ને? એક ડોમિનર પલ્સર 220 યામાહા RX-135 યામાહા હા RX-135 મોડિફાઈ મસ્ત કરેલી હતી તે ક્યારે લીધેલી હતી લીધેલી પડવાના એક વર્ષ પહેલા પડવાના એક વર્ષ નહીં એક મહિના પહેલા પડવાના હા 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 પછી મસ્ત મોડિફાઈ કરેલી હતી બધું પલ્સર 1 ટાયર મેકલ ડિસ્પ્લે બધું રાખેલું કેટલા માંગ્યું 66 બી રાખેલું હતું 60,000 ખર્ચો કરી લો ને 25 માં જ ગાડી છે ને પલ્સર 220 10,000 માં કીધી આપી દીધી ખાલી 220 કોણ આપણે લઈ ગયેલા હે ધરમપુર નું કોઈ લઈ ગયેલું 10,000 માં લઈ ગયેલું ના ના બેસ તો સુધારવા લઈ ગયેલો આમાં ઓઇલ કેટલો 1 લીટર આવે વધારે આવે લીટર એન્જિન નવું છે જ આમાં તો એન્જિન નવું છે એટલે કેમ એન્જિન અલગ જેવું છે એન્જિન એન્જિન ટેસ્ટ કરવું ઘણો જ નહીં આવે ને ઓઇલ એનું સ્ટેરિંગ કોણ છે તારા પાસે રાખવાનો નવો છે ને આ હલકાડી લાખે મૂકવાનું બધું એમ મસ્ત લાખે મૂકેલા હાલ કેમ આવે એટલે પહેલા કઈ રાખતો નહીં જરૂર પડતો જ લાવે લાવતો હમણાં બધું લાખવા લાગ્યો ધીમે ધીમે એમ તારે તો આ મોટા ગ્રાહક આવા લાગ્યા કે નહીં જોયેલા કુડીઓ મેકેનિક બેટરી तो डुप्लीकेट चैलेंज 500 रुपये में मળી होती है ले आपू 500 रुपये में ले आपू બેટરી चाइना नहीं चाइना પણ તે કેટલા ટાઈમ કાપે ये तो कहीं गारंटी एक महीना में फोड़ पकाई जाए બે દિવસ મુકાઈ જાય આમાંની બેટરી કેટલામાં આવે એ તો 1500 2000 માં આવી જાય બેટરી ફિલ્ટર भी જે ફિલ્ટર કેટલો કોણ છે મંજુ નહીં ફિલ્ટર જો નહીં તારું લાવવા પડે ફિલ્ટર છે ને ફિલ્ટર લાવવા પડે એટલે કંઈ ક્યારે લાવે હા આ દિવ્ય સાથે અમે લાવી આપીએ કઈ જગ્યાએથી લાવવા જોઈએ બહુ ઘર લાવીએ હોટલમાંથી લઈ આવી ગયા ધરમપતિ માંગે આ બાજુ નહીં મળે આ બાજુ નહીં મળે ઇલેક્ટ્રિક કીધું લઈ આવો અલગ છે પેટ્રોલ વાળું નાખી આપું તને ચાલ ફિલ્ટર આપી ફિલ્ટર લે લે હું લાખવા જાઉં તો જક જોઈ લે ને એટલે સ્ટીરિંગ કોણ છે જોઈ લે સ્ટીરિંગ કોણ ચેક કરી લેજે એનો સ્ટેરિંગ કોણ થશે સિગ્નલ લાવવા પડે અલગ છે સિગ્નલ આવે લોકોને કેવું લખવાનું તો સિગ્નલ નાલીન લાગે આમાં નાલીન લાગે ને કઈ લાગે એવી કઈ આ મોટું એટલે મોટી જ લાગે નાલી સિગ્નલ તો નાનું આવે હા આમાં મોર્નિંગ લખી દઈ તો ચાલી જાય સિગ્નલ તો આપણે છે કે નહીં મળે આમાંની નહીં મળે પેલે અલગ છે સિગ્નલ કેવી છે હારી છે ને પણ હારી પણ તે અલગ આવે એમ આમાં નહીં લાગે તે નહીં લાગે લાગી જાય પણ મજા નહીં આવે એમ કહેવાનો મતલબ દેખાય નહીં સારું એમ હા હા એટલે સાદી મને હા સાદી સિગ્નલ છે એમ તો સિગ્નલ ના હા ફિલ્ટર બીજું કઈ જોઈ લે અંદર હા ઓઇલ ફિલ્ટર ઓઇલ ફિલ્ટર હા તેનું બદલવા પડે બદલવા પડે ઓઇલ પણ ખરાબ થઈ ગયેલું રે ઓઇલ ખરાબ થઈ ગયેલું કેટલું જૂનું ઓઇલ તારું પછી ગાડો ગયો સાલ પંખા લાગેલો તું એ તો પંચર બનાવો ના ના નહીં મળે પંચર વાળા આપણે લેવા જાય ધરમપુર હેલ્મેટ પહેલે ઘેરથી મારું કે નહીં મેં પહેલા એમ કે નહીં પહેલા મેમ ચાલે રહેવા દે નહીં તો ટેન્શન નહીં ધીમે હાજર ચલાવ્યો તો મને બાંધ નાખતો સર તું એક વાર લવ સ્ટોરી મળતા મળતા પછી તું બીજો માન નાખે તો પાછો એક વ્લોગ તારે લવ સ્ટોરી પર જ બનાવવાનો છે ના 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 થયેલું છે કેવી રીતે એન્ડ થયેલું તું એ ચાલો કરી લેવું લવ સ્ટોરી કાઢ ના લવ સ્ટોરી હું તો નહીં માને કોઈ ગમતી છોકરી એમ ખાલી મને ગાડીને શોખ હતો તું એ લવ સ્ટોરી ચાલુ કરી લી મારી ચાલો એમ લો પછી કેવી રીતે તારું એટ્રેક્શન કેવી રીતે વધારેલું તે રોજને બતાવ્યો ગમી ગયેલી નાની મસ્ત દેખાતી હતી એટલે ગમી ગઈ વળી મતલબ એક ટાઈપમાં લવ કરી દેવા મારા હે લવ કરી દેવા મારા નહીં માનો ચાલો તો કે બાસ છે તું પવન દાદા છોકરીને કરી દઈને જાય પણ તું કે તારા લીધે મારી ફિલિંગ્સ લાગી ગઈ તો ફિલિંગ્સ ક્રિએટ તો એ કહી કહીને રોજના બધું કઈ ગમાડી મેં કીધું એટલે ગમી ગઈ કઈ ને એમ એટલે ગમતી હતી છોકરી મને એમ તો એ કહે ને મારી વાટ લગાવી મતલબ મેં કોઈના ફિલિંગ્સ જગાડી શકું હા ને તો જગાડી શકે તું પાના કરી આ ખોપી મને બી આજે ખબર પડી છે
દોસ્તાર ઓઇલ તો હે ને કેસ્ટ્રોલનું હા છે હું લાન લખે આપજે પાછું અને આ સિગ્નલ ના ફિલ્ટર ના ફિલ્ટર બસ એટલી જ સિગ્નલ કાઢી આપની સિગ્નલ હા તો મેં કાઢી આપું હા. તમને. ઓઇલ બટર એક જ છે ને હા એક જ આવે જે લાવવાનું તે ગાડી આપે એટલે ત્યાંથી અમે લઈ આવે અને બાકીને તો પછી બધું મને યાદ રહી નહીં. ને પછી બી કઈ નહીં હોય તો એના પર ફોન કર નંબર આપે ને હા એટલે છે તો કઈ હજુ એવું લાવવા જેવું લાગે તો ફોન કરો હા ભાઈ અમે લઈ આવીએ એટલે આ બી લાવવાનું છે ઓઇલ ફિલ્ટર ના રેસ ને એવું બહુ થાય એમાં બી કઈ લાગવા જેવું તો એક્સેલરેટર કેબલ ઢીલો હતો કેબલ હોય એ તો જોઈ લેજે પાછો આ સિગ્નલ પડી ને તો તૂટી ગયેલી ગાડી પડી એટલે સિગ્નલ હા ફાધર લઈ જાય સ્ટાર્ટિંગમાં જ્યાં સેટ થાય પછી કંઈ નહીં હોતું. હા તો તે હાના લીધે જવું એ પડે જ્યાં થાય સ્ટોપ પર ગાડી ચાલે ને સ્ટાર્ટિંગમાં એને લીધે જ થાય. ઠંડી રહે તો રેસ થાય ઓટોમેટિક રેસ થાય ગાડી એન્જિન ગરમ કરવા એમ પછી વાંધો નહીં એમ જ્યાં જાય પછી નહીં થાય એમ એવું પછી જગ્યા નહીં થાય ને ગાડી રેસ પછી નહીં જવું લાગે પછી એટલે નવી ટેકનોલોજી હોય જ ગાડી આવે આથી બધું એવું જ આવે બધું પ્રોબ્લેમ પણ આમાં જરાક વધારે પડતું જ રેસ જેવું થતો હતો એટલે નહીં સ્ટાર્ટિંગમાં જ વધારે પૂરતું જ થાય એમાં હમ. નવી ગાડી નહીં લેવાની જૂની ગાડી સારી હતી પપ્પાની અમથી જ રાખી હતી પપ્પાની ગાડી જોની સાલા 15,000 માં જ વેચી નાખી પાછી લેવા પડવાની હા પગ બી નહીં પહોંચે પપ્પાને એમાં તો હમ. તો પેચ એના લીધે તો જરાક નમી જાય એટલે પેલા નવી સ્પ્લેન્ડરમાં મસ્ત નાની નીચે કરી મસ્ત છે હલકી ગાડી નવી સ્પ્લેન્ડર બહુ મસ્ત નવી સ્પ્લેન્ડર હેમંત એક કોથળી જેવી આપણે આ ભરી આપો હેમંત નવી સ્પ્લેન્ડર બહુ મસ્ત હલકી ગાડી નીચે ગાડી બહુ મસ્ત હલકી ગાડી બહુ હલકી ગાડી એકદમ હલકી મેં તે ગાડી ચલાવી ને ઉતરીને તે ગાડી બે ચલાવી તો હલકી લાગે બીક લાગી એટલે બી હલકી લાગે એમ પછી નીચે લાગી હલકી લાગે બહુ પડી જાય એવું લાગે મને કે પડી જાય એમ તો હલકી એટલી હલકી ગાડી એમ તો પણ ફાવી જાય તે ગાડી હલકી બહુ હલકી છે ગાડી એમ નવી સ્પ્લેન્ડર કોણિયા આ ટાયરમાં બી ટાયર ખોલીને નાખે ને ગ્રીસનો ટાયરમાં બી એટલે ધરીને ધોઈને પછી લાખે ને કર બધું કર હા હેમંત પ્રોસેસ કરાવો ને હા બધું જ બધું પૈસા ઘણા કઈ નહીં ને કેમ પ્રોસેસ કરાવો તો હા વાંધો નહીં જોઈ લે કરાવો ને સર્વિસ ફૂલ સર્વિસ કરવાનું છે આપણે તો પ્રોસેસ કર લાખે લોકો સર્વિસનો ચાર્જ લે લે બસ 250 રૂપિયા જેવો ચાર્જ ફૂલ ચાર્જ ચાલ તમે લઈ આવીએ હા ને કઈ એવું લાગે તો ફોન કર પાછું ચલ દે આવે મેં જો આવું એના સબક લીધે નહીં મને સબક લીધે જો લે સબક જો લે સબક સર હારું હારું તમે ખોલી દો. હા હા ઓઇલ બાકી નથી બદલવાનું આમાં ગ્રીસ લાગે શું લાગે આમાં અહીંયા ગ્રીસ લાગે ને હા નાખી દો. લાખી દીધું કાંઈ એ લખવાનું. બેરિંગમાં લખાઈ ગયું. શું લાગે ગ્રીસ લાગે ઓઇલ લાગે બેરિંગ હજુ બાકી છે યાર. બાકી છે પણ તેમાં શું લાગે એમ ગ્રીસ લાગે હવે ગ્રીસ જ હોય. હા હા એ થોડું મારે અને હું કેમ આ સાયન્સમાં આવું કેમ આપેલું સાયન્સમાં ચાર આપી દીધું નવી ગાડીમાં હમણાં સિસ્ટમ અલગ છે અમે એટલે નવી ગાડી BS6 પેશન એ શીખશે. પેશન શું નામ નામ કેવી બીજું છે પેશન એક્સ્ટ્રીમ કે શું નામ કંઈક તમે તેને કીધું. નવી પેશન કીધું ને એટલે બેટરી નાનું હતું થોડું લીધું. બેટરી નાની તો બહુ નાની બેટરી તો એટલે અમારો વાળો પકડાયો ને તો એનો અકાઉન્ટ પોતાનું બી માઇનસમાં નીકળ્યું એ લોકો પહેલા કસ્ટમરના ને એ લોકોને ડબલ છે ને મળી ગયો આ છેલ્લે વાળા એ ચેનમાં જે ઓઇલ નાખી દેજો હા ને ચેનમાં તેલમાં ઓઇલ ગ્રીસ મારી દીધું. ગીઝમાં મારી દીધું આપણે કસ્ટમ. સ્ક્રીનશોટ બતાવ્યો હતો આટલો પ્રોફિટ ઓઇલ આવી હા એટલે પછી ગ્રીસ મારી ચેનમાં ગીઝમાં આવ્યું એટલે કહી દે મેમ તમે ઓકે ઓકે આઈ અન્ડરસ્ટેન્ડ સમજુ છું સમજી ગયા ને હા બોલતા પ્રોફિટ નીકળ્યું છે બરાબર ગ્રીસ નહીં જેવો દેખાય ગ્રીસ તો બહુ સમય તો હું મારી પેટ્રોલને લાગે बताओ चले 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 मुझे तुम पे भरोसा है इतना तो भरोसा है बच्चे पे तो बच्चा है लेकिन अच्छा है कच्चा नहीं है
स्टेरिंग कौन फिट कर लाए स्टेरिंग लाके स्टेरिंग कौन એનો સ્ટેરિંગ કોણ નાનો આવે ને બહુ નાનો આવે સ્ટેરિંગ કોણ મોટા પારા આવે પારા પારા મોટા મોટા વાળા આવે મોટા પારા તો કાલો સ્ટેરિંગ કોણ કાલે લાગે મોટો અકાઉન્ટ હવે રાખ્યો ને 20 લાખ 25 લાખ એટલે હવે પાછો 20 લાખ દીધું મેં ખોલીને પાછો વ્હીલમાં ભાઈ તો કાઢલો ને પાછલો વ્હીલ બેરિંગ કાઢીને પછી બેરિંગ કાઢીને લાખ્યું કરી છે એમ એટલે ફૂલ સર્વિસ કરી ફૂલ એમ ફૂલ એમ પહેલા ધોઈ નાખ્યું પછી કાઢ્યું હા હા મને આગલા બિલમાં કરી ત્યાં બતાવો ને સ્ટેરિંગ કોણ ખરખો જો ચેક કરી લેજો સ્ટેરિંગ કોણ તું કરી ચલાવી જોજો છેલ્લે ગાડી ટેસ્ટ કરી લેજે ગાડી એમ તું એકવાર ટેસ્ટ મારવો જ પડે હે કોઈ કોઈ દે કેસ્ટ્રો લાખ્યો ને કેટલું લાખ્યો કેટલું લાખ્યો ઓઇલ માપના આવી ગયું લીટર ઓછું આવ્યો ને જોઈ લે માપીને જોઈ લેજે માપીને પાછું જોઈ લે નવા એન્જિન છે એટલે બીક લાગે મને પાછો માપી લેજે એકવાર એન્જિન આ એન્જિન મોટું જેવું દેખાય એટલે કેમ આ પેલા માપવાનું આપેલું હે ને કઈ ખોલે ત્યારે માપ્યું તે કોઈ પડલું તે કોઈ પડલું હા ચેન વાળું બીજા જોઈ લેજો જે લગાવી દઉં ગીસમાં લગાવી દઉં ગીસનું વચ્ચે છે ને એકવાર ગાડી પડે ચેન છૂટી ગયેલી હતી એટલે ઢીલી હતી હે પહેલા ઢીલી હતી એટલે એટલે ઉતરી ગઈ પણ ઓઇલ બરાબર છે ને જોયું ને ઓઇલ હા જોઈ લેજો એમ હા ઓછો પડ્યો તો ઓછું લાગતો છે ઓઇલ એમાં નહીં ઓછું લાગે માપમાં આવેલી ટાઈપ ચલા જાય સ્ટીરિંગમાં ચેક કરી લેજે તું હા ને હેમંત પપ્પાના સીટ નીચે કરાવે ચાલે નીચે કરાવે તો પપ્પા પહોંચ જાય પપ્પાના એટલે આ સીટ કેવી રીતે નીચે નીચે થાય જ ને આટલું કાપી અંદર કાપી નાખવાનું એમ નીચે થઈ જાય આ નીચે આ વાદળી આવે વાદળી તે કાપી નાખે અંદરથી અંદર ખાલી નાખે અંદરથી પછી નીચે સીટ થઈ જાય પણ આરામથી પહોંચ જાય બધું કરી શકો મેં આ તો કઈ વધી ગયું સીટ ની કાપવાની હા ને તો એટલે સીટ કાપવાની એટલે અંદરથી કાઢી નાખવાની એમ એટલે નીચે થઈ જાય સીટ એમ પપ્પા આરામથી પહોંચે પપ્પાના પગ પણ પગ નહીં પહોંચે ના પપ્પાના એના પર મારા બી નહીં પહોંચે પણ પહોંચી જાય એમ હિન્દી ગુજરાતી મિક્સ બ્લોગ બની ગયો તારે પછી એડિટિંગ કરવાનું ડબ કરી દેવાનું नहीं चले चले चल जाएगा ऐसा ब्लॉग ही अपन को चेक कर लेके बदहान कोनिया हैं मोटा हुआ तो डॉन होता इंदी डेंजर होता मोटा हुआ होता पोता ना पुनिया ये बैग धो भी देना हाँ बैग धो देना धो के देना भाई कैसा और चेक कर लेना सब ब्रेक लगती है कि नहीं वो सब कुछ लगती है बराबर अगले ब्रेक चेक कर लीजिए टेस्ट कर एक बार चला जो ब्रेकफास्ट माझे बदले बंदे अगले बसली ऐसा सब मेरा दिमाग खाते हैं लोग इसलिए घर से निकलता नहीं है इसलिए सदी नहीं करता जाता एडी लाइट है एडी लाइट अवेली में मेहंदी रेडी
એટલે તો આનો એલઈડી એટલે તમે હોતો હતો તું કીધું રહેવા દે સીનો એલઈડી રાખવાની બહુ ઉડી જાય. એટલે સિગ્નલ એલઈડી એટલે આ ખાલી બલ્બ જ એલઈડી નું રહે કેવું જોયું એલઈડીમાં એટલે આ બલ્બ નહીં આવે એના બદલે એલઈડી લગાવેલી આવે એમ તો ઓલા બલ્બ નહીં ઉડે એલઈડી તો ઉડી જાય એમ બલ્બ અત્યારે વોટ ખાઈ ગયા મતલબ સિગ્નલ આવી જ આવે કે આમાં જ નાખે કે પછી બીજી આવે તેની બીજી આવે એલઈડી અલગ સિગ્નલ આવે એટલે દૂધ પેલા કદાચ બલ્બ નાખી એમ કીધું તો પેલા એમ એટલે ના પાડી અલગ આવે એલઈડી સિગ્નલ. और डन ब्रेक जैसे बराबर लग रही है ना ब्रेक तो दो फिर ऑयल बराबर है इंजन में लग रहा है और रेस्ट नहीं होती एक्सेलरेटर वो खराब था वो ब्रेक मार ब्रेक हाँ ब्रेक मार दे ब्रेक नहीं मार दे पास मार दे हाँ हारा પાછલી બ્રેક તો આ સાઈડ થી तो मार दे ना सेठ एम પછી વિપરી પકડા કે પછી મારવાનું કરે ના તો બી હું વાત કરી યાર मैं नहीं मार सकता तू मार देना मैं नहीं मार सकता इसलिए चला जाए बस चक्कर ले આપણે તું તો ચલાવે ને તો ગાડીયા ખબર પડે ને તને બ્રેક ને હારું અહીં ધોઈ ગયા હારું પડ્યા ધોઈ ગયા એટલે મને એમ કે ધોવાનું નહીં મળે હારું ધોવાનું પછી અહીંયા સરકમ ધોઈ જાય ગાડી એટલે સારું સિસ્ટમ હારી છે મને ચાલે ને હિન્દી ગુજરાતી બ્લોગ ચાલે ને दोनों मिक्स ब्लॉग हिंदी गुजराती ज्यादातर हिंदी रखना ओके अभी हिंदी ही बोलता हूँ अभी कुनिया एयर फिल्टर डाल दिया एयर फिल्टर डाल दिया ऑयल फिल्टर ओके गुड बारह सिस्टम कुनिया ये पानी कहाँ से लाते हो हैं ये मशीन कितना का है धोने का अच्छा है मशीन लेकिन पैसा नहीं आ रहा आएगा ना कुछ आएगा ना पैसा तो हाँ अभी आएगा अभी आ रहा है पैसा हाँ मशीन अच्छा है कितने का है मशीन कुड़िया 5,000 अच्छा मशीन अच्छा है हाँ तो पहले मुझे के गाड़ी तो खोल दिया आपने गाड़ी धोवा बेलाज में गाड़ी तो खोल दिए બધા ધોઈ જાય એવા ગાડી ઓલા પળસ મારે પણ પળસ નહીં મારે પળસ મારે પણ એમ મહેમાન આ છે ને આ ને પેલો અમારા ભાઈ છે ને એ લોકો છે ને બધા શેમ્પુ ખબર ક્લીન પર શેમ્પુ નાખે બધા ધોવાવાળા એમ આ શેમ્પુ નહીં વોશર છે એના પાસે એનથી ધોય એના પાસે વોશર કર્યું ગાડી ધોઈ આવે ને લિક્વિડ આવે ને ગાડી ધોઈ એનથી ધોય એમ શેમ્પુ નહીં નાખે શેમ્પુ નહીં ક્લીન પર સવાય બાકી બધા ગાડીવાળા ક્લીનમાં શેમ્પુ નાખે ખબર કે તને એટલે ફૂલા પટક પડશે ને મારો પેલો માણસ ખાસ એ બી શેમ્પુ નહીં નાખે गाड़ी तो गाड़ी चमके मारी गाड़ी चमके जो चमके ना गाड़ी एकदम ये भी वापरे वॉशर वापरे वो भी वॉशर यूज करता है इसीलिए बाकी सब क्लीनिक पर शैम्पू यूज करते हैं क्लीनिक प्लस 1 रुपये वाला शैम्पू डाल देते हैं कोई शैम्पू है ना वॉशर शैम्पू मार देना है ना ना गाड़ी धोना भी चालू कर दिया और गंदी करना भी चालू कर दिया है क्या यार तुम्हें पता नहीं था ये ब्लॉग बन रहा है शूट कर रहा हूँ ये मेरे बाजू वाले बहन के पति देव है मेरे जीजू होते हैं मेरे गांव में एक आम है जहाँ पे अभी ये तो केरी के मोहरा है हमारे गांव में
इसको क्या बोलते हैं, मोरी बोलते हैं ना, इंग्लिश में क्या बोलते हैं इसको हेमंत? आम का ही पेड़ है ना ये? केसर का है, केसर का। केसर का पेड़ है। बहुत जल्दी आ गए ना इधर। ये तुम्हारा बाइक कौन है तुम्हारे पास? गुड गुड। उठिए तुम्हारे हेमंत बाइक सर शैम्पू। सबके ऐसा क्लिनिक पर शैम्पू यूज करते हैं, सब लोग क्लिनिक पर शैम्पू यूज करते हैं, सब लोग बाइक धोने वाले ये वॉशर यूज करते हैं अच्छा वाला। इससे क्या वो गाड़ी बाइक अच्छी साफ होती है ऐसा शैम्पू से। जो वॉशर यूज करते हैं वो बहुत कम मिलता है इस एरिया में। बस सब क्लिनिक पर शैम्पू ही डालते हैं, बस क्लिनिक पर शैम्पू 1 रुपये वाला 1 रुपये में गाड़ी तो धुल जाती है 1 रुपये में। फिर तो बढ़िया है, इसका अच्छे से मार्केटिंग होना चाहिए। क्या कर दो। बोलते हो? जब पैसा कम है लेकिन अच्छी गाड़ी देता है। बनाओ पड़े क्या बोला, क्या बोला वो? बोला बर्फ के लिए था। मामा से बहुत डांटेगी, काम करने को जगह कहाँ भाग गया तो ऐसे बोलेगी। एक दिन चलता है अभी। लेकिन अभी इस ये मौसम में अभी का है सिर्फ। ये तो हमारे घर के पास ही है, ये बंदा तो हमारे घर के पास है, हमारा बंदा ये। कुछ नहीं, गाड़ी सर्विस करवा वाला पहचान तो इसे अभी ऐसा हिमला को। अरे अर्धो तारो भैया ओळखतो हमारा रजनीश मलिदा। सच्चे सिस्टम है ना। और भी पोला में पूरा भी एडजस्ट होता है। लुक वाइज तो सारी जगह गाड़ा के नहीं तो बदल है इतने नहीं खबर पड़े आवा गाड़ा के नहीं बदल है लुक वाइज तो सारी जगह बदले होता हमारा ऑनलाइन देखा ही नहीं है मार्केट में हमारा नवी भी कितना नॉर्मल रेट में दिखाई। आ तो 2 वर्ष थे कि हमारा गाड़ा जैसे सबको पता नहीं होगा इसलिए नहीं लेते सब। लेकिन वो बोला ना पापा का सीट नीचे कर दो वैसा गाड़ी निकाल के, वो तुम बस ले आना, मैं तुम्हें गाड़ी निकालवा ले जाऊंगा, तुम्हें पता है वहीं है पूनम के सामने ही है। और धर्मपुर में पूनम खरीदी की है ना, कुछ सामने अस्पताल है, तो अस्पताल में घुसते हैं इस साइड सीट वाला है, वही कर देता है ऐसा। ठीक है एक दिन जाते हैं फिर तुम चले जाना, ऐसा लगे तुम ही चले जाना, मुझे ले जाना चाहे तो ले जाना, मुझे ले जाना चाहे तो ले जाना मुझे, ऐसा मैं दिखा दूंगा सब कुछ, बता दूंगा उसको। तो तुझे नहीं समझ में आता कुछ ऐसा करना है वो। हाँ मेरे को पता नहीं चलता ना, बोलना है मन ये मेरे को पता नहीं चलता इसके लिए आना पड़ेगा। हाँ आऊँगा। अब उनको सब चीज़ का नॉलेज है। तो घर पे क्यों बैठा इधर आके अपन ऑलराउंडर एकदम पागल हो गए ऐसे बोलते हैं।
जब से गिरा है तब से पागल है, तो ऐसे बोलते हैं सब लोग ऐसा। इसलिए मैं तो पागल ही हूँ मैं। कौन सा टेंशन में गिर विर गया था, इतना लगा कैसे? वो तो कुछ था वो। अच्छा पर्सनल है, हाँ थोड़ा ओपन कर दो फिर। नहीं, वो तुम्हारा टेंशन, तुम्हारी वजह से बात लग गई मेरी। अगर मैं लड़की होती तो समझता मेरे टेंशन होगा, ऐसा तो कुछ है नहीं। तो फिर तुम्हारे मेरे- भैया, अरे तो लड़की नहीं, तुम्हारे भैया से कैसे आया था? तो फिर मेरे वजह से कैसे होगा? तुम्हारे गांव की लड़की इसलिए टेंशन आ गया था। लड़की की वही तो मेरे को पता चला कि किसी लड़की की वजह से। क्या नाम क्या है उसका? वो नहीं बताऊंगा तुम्हें। गांव की है तो मेरे को तो वैसे पहचानती होगी, तो नाम बताओ तो पता चलेगा कौन है। मैं उसको जाके पूछता हूँ क्या प्रॉब्लम है इसमें, इस लड़के को क्यों वो छोड़ा? है उसका, वो बॉयफ्रेंड वैसे है मेरा, सब कुछ ऐसे बता दे इसलिए। वो बॉयफ्रेंड भी वही काम करता, तू भी वही काम करने वाला था, तो तेरे को तेरे साथ ही रहते तो क्या दिक्कत थी? नहीं शिव वो जो कर रहा है वही तू भी तो करता। नहीं। बढ़िया, ये साफ करने होगा ना, कटका साफ करने के लिए, कटका साफ कर काफी पॉलिश मारना, ऐसे ही पॉलिश मार बदलना, मार देना है ना। ટ્રેક્ટર ને કોનું છે? ગેરેજ છે ટ્રેક્ટરનો, ગેરેજ તેનું તો બધું છે એમ, કારના ટ્રેક્ટરનું ગેરેજ છે અહીંયા। કાર બી રિપેર થઈ ગઈ. કાર રિપેર થાય, ટ્રેક્ટર રિપેર થાય, બધું રિપેર થાય, ને પેલું વેડિંગ કરતી સમજો છો રિક્ષા, તો અહીંયા કેટલો હારો વેડિંગ તો હવે કઈ સેટ કરી દે તો તારું બસ મસ્ત ચાલશે. मैं नहीं कर सकता, કાર ને કર. माँ डांटेगी मुझे। ये क्या बड़ा बिजनेस है, छोटा बिजनेस है, गाड़ी इतना छोटा बिजनेस बड़ा नहीं है। धीरे धीरे बढ़ता है. हाँ भाई, कार वैसे क्लीन करते हैं, वो क्लीन करते हैं, वो सब बहुत महंगा होता है सब। मेरे दोस्त के वापी में दुकान है, वो कार पे वो करते हैं ना, कोटिंग वोटिंग सब करते हैं ना कार पे, 10 कोटिंग होता है, ऐसा करते हैं कोटिंग वैसा वगैरह। कार भी बहुत अच्छी होते हैं वो तो लोग। मैं वही बात कर रहा हूँ, वो ऐसा खोल दो इधर, तो गांव में क्या ऐसा मिलता नहीं है, तो लेकिन गांव में कौन 10-20 कोटिंग कौन कौन करेगा इतना महंगा कोटिंग? धीरे धीरे आएगा. नहीं आएगा कि साला महीने में तेरे को मार्केटिंग एक पुलिस भी नहीं आएगी। तेरे को मार्केटिंग करना आना चाहिए, लाइन लग जाएगी. मार दे पुलिस, कहीं पुलिस मार ले जा। बच्चे को चेक कर ले, बाइक चेक कर लेने को, ठीक है ना? है क्या बोला? ताकत हुई है, वो रोज काम करता है, ताकत होगी ना। अच्छा कूलर. कुनिया वो પછીથી બેટરી લખવાનો કેટલા જેવો ચાર્જ થાય એનો? બેટરી હમણાં તો નહીં, પણ પછી કોઈ લખવાનો લાખોનું તો 1150. 1150. અને ચાઇનાવાળી સસ્તી આવે છે. એની માને એની ભાઈ ની માને નહીં મજા આવે. नहीं मजा आवे। 2 વર્ષની ગેરંટી તો જોઈએ કમ સે કમ. नहीं बैटरी व्यवस्था गारंटी है हमारा हेमंत, एक वर्ष व्यवस्था का लेखा हमारा बैटरी ने कंपनी वाला बता है, सब लोग तो कर दिए, 2 साल कर दिए। એવું એટલે 3 મહિના. કેટલા દિવસની ગેરંટી? 2 साल की, 2 व्यवस्था की, हाँ। अब सब ने 2 साल कर दिए वारंटी में, पहले 1 साल ही देते थे। ચાલુ નહીં, પછી એકદમ નીચ ચાલે ને એવું हेमंत, લખી દો. ये सिग्नल का वो रेपर है ना प्लास्टिक का, वो निकाल देना, फिर ऐसे चिपक जाएगा, गर्मी लगेगी तो इसलिए बोल रहा हूँ। अभी क्या नया नया दिखना चाहिए, इसके ओके लिए मैं निकाल नहीं रहा. ओके ओके। पुनिया, ये ऑयल मेरे गाड़ी में डालने के लिए रखा है, ऑयल वो रखा है, ऑयल वो मत डालना ये ऑयल। मुझे कैस्ट्रॉल का ही चाहिए ऑयल, कैस्ट्रॉल पावर में अल्टीमेट। हरा माल ऑयल लगा सकता रहा, तो चला जाए एक बार, तो चला के देता है ना, ठीक है ना, समझ आने के बाद। देखो
रखी है, एयर मारता है। अच्छी सिस्टम है ना, थोड़े से 50 रुपये लेता है, अच्छे ना सिस्टम। हेमंत, ये पवन गाड़ी गिराई थी इस साइड से गाड़ी पवन इस साइड से गाड़ी गिराई थी, उसके जैसे दिख रहे हैं। बहुत बार गिरी है। मैंने ऐसा सोचा कि वो कादा हुआ, ऐसा सोचा गंदी है गाड़ी से, बार बार साफ नहीं किया ऐसा, लेकिन वो पापा ने गिरा इसलिए। नहीं ऐसा नहीं, कभी कभी मैं भी गिरा देता हूँ। कैसे गिरता हो तुम? ऐसे स्पीड में वो क्या बोल स्लिप हो जाता है। तो डिप मारते हो साले। डीप नहीं, स्पीड ज़्यादा रहती है। एक तो रास्ते ऐसे हैं गड्ढे वाले। तो धीमे चलाओ ना, स्लो जाओ। जिंदगी में क्या है होता है, क्या मिलेगा तुम्हें? आराम जाओ। भाई तेरे को देख के अभी थोड़ा सा स्लो चलाने लगा हूँ, उससे पहले तो मेरी स्पीड 140-30 रहती है। मेरी कितनी होगी स्पीड? अभी तो नहीं वो आगे पहले उस टाइम 150 के आसपास से चलता होगा लगता है। कितना? 180 तक जाता था टू व्हीलर पे। पीछे वाला उड़ नहीं जाता था क्या? निकलो जाओ। 170, 80, 70 ऐसे 100 से बीच में, ऐसा 170 के ऊपर। लेकिन अब गाड़ी से मैं चौथा घर भी नहीं बढ़ता, सिर्फ तीसरे घर में चलाता हूँ धीमे धीमे। वो एक्सलेटर नहीं देता, वो जैसी चलती है ऐसे चलते देता हूँ। कि मेरी गाड़ी एक्सलेटर देने बिना चलती है गियर में, पार्टनर का तो ऐसे चलती है गाड़ी एक्सलेटर दिए बिना। गंदा था उसे और साथ में वापस साथ में तो धूल सब बेकार गाड़ी है। स्मेल मस्त अच्छी करे नई जैसी। क्या लगता है बजट से बाहर तो नहीं चला जाएगा? चल फरवा जाओ। टेस्ट कर लो बाइक, अच्छे से ब्रेक लगाना, जोर से मत लगाना। बैठ जा पीछे। तो चेक कर लेना आना, तो बैठ जाओ। है पेट्रोल है ना हमारे वो पेट्रोल हमारे। हेमंत थोड़ी भगा के देख कैसे भगती है वो। कैसे चलते हैं हेमंत, कैसे चलते हैं? इंजन में सब देख लिया, ऑयल महीने रेट डलवाया ऑयल कैस्ट्रोल का अच्छा है। और ब्रेक दे लग रही है ना अच्छी ब्रेक, परफेक्ट लग रही है ब्रेक। हेमंत ब्रेक परफेक्ट लग रही है दोनों। डन ना, अभी देखते हैं चमक रही है गाड़ी बिल्कुल नई सी लग रही है। सिग्नल नहीं चेक किया हमने, सिग्नल चेक कर दो। पीछे वाला देखो। हाँ चल रहा है ये। अभी आगे देखो। गुड ऑल डन, सब ठीक हो गए ना। लेकिन कुछ भी खामी लगे तो फंसे वापस ले आना कल, इसको मार पीट के करेगा हम। ओके।